अस्सलाम वालेकुम दोस्तों, पापनगर जी न्यू अपडेट सां गॾु हाज़िर थी चुका आहियूं। इन खां पहिरीं असांजे चैनल ते न्यू आहे त सब्सक्राइब करे ऑल ते क्लिक कंदा दोस्तों, जीअं साथ हलंदो रहे, लाट बढ़ंदी रहे। जी त दोस्तों, इन नंढड़ी वीडियो में तव्हांखे सभु कुझु अपडेट ॾींदासीं। त जीअं त बालाज खान माण्हू मोकिलिया मल्हार खे अगवा करण जे लाइ, उनखे खणी अचण जे लाइ, जंहिंने माना मल्हार खे सॼे ॻोठ में ॻोल्हींदे हुनजे घर ताईं पहुता ऐं उते मल्हार अची वियो ऐं उन्हनि खे पिस्टल जे तौर ते सोघो करे वरितईं। ऐं हू हुन वक़्तु उन वटि क़ैद में आहिनि ऐं हुननि जी ख़ूबसूरत तरीक़े सां आजियां करे रहियो आहे। बालाज खान हिकु ज़ालिम ऐं वहशी क़िस्म जो इंसानु ॾेखारे वियो आहे दोस्तों, जेको कंहिं ते बि रहम न पियो करे। जीअं त वरियल ख़ान ऐं सिकंदर ख़ान, जीअं वरियल ख़ान जी भेण बालाज खान खे ॾिनी वई आहे, एवज़े तौरु ॾिनी वई हुई दोस्तों, पर हू हाणे पंहिंजी धीउ जो एवज़ो इन करे न पियो ॾिए वरियल ख़ान खे, मतां मुंहिंजी मिल्कियत जो हिसो वरियल ख़ान वटि वञे। जी त दोस्तों, त बालाज ख़ान हिकु ज़ालिम वहशी इंसानु ॾेखारे वियो आहे, जेको कंहिं ते बि रहम नथो करे। हाणे वरियल ख़ान अहिड़े कंहिं माण्हूअ जी तलाश में आहे जेको बालाज ख़ान जो सिर खणे। जी दोस्तों, त अहिड़ो माण्हू हुनखे अञा ताईं न मिलियो आहे। ग़ुलाम ऐं गौहर खे हुन चयो आहे, पर ॾिसूं त हू छा था कनि। जी दोस्तों, हीअ हुई असांजी अपडेट। वधीक अहिड़ियूं अपडेटूं ॾिसण लाइ सब्सक्राइब कयो असांजे चैनल खे। ख़ुदा हाफ़िज़ दोस्तों।